त आ गेव बेटा? आ तो गे हन बाबा, लेकिन अब्बड़ डर लागत हे। हाँ बाबा, ये काम ह घर में नइ बने? घर में बनतिस, त तुमन ला मसान में काबर बलातेंव रे? मसान में तो ठीक हे, लेकिन आधा रात के? हाँ, काबर कि ये काम ह मसान में अउ आधाच रतिहा के होथे। बाबा, मोला तो अब्बड़ डर लागत हे। मोर रहत ले डर का बात के? अब चेहरा मुहरा ला सुधारो अउ ठीक से बइठव। हाँ। हाँ बाबा। मैं तुमन ला जो सिखाय जात हों, एला सीखे बर डर नहीं, हिम्मत होना चाहिए। हाँ बाबा, हे ना हिम्मत। अरे, डरात काबर हो? अइसने आवाज आते रथे, ओला ध्यान नहीं देना हे। हाँ। हाँ चलो, काली मसान ला ध्यान लगाना हे, अउ मैं जइसने कहूँ, वइसने कहना हे। हाँ बाबा। आला पाला गोंद ला, बिछी मारे कोन ला, मैं बइगा झारे ला, तोर बिछी उतारे ला। अबे, हंसना नहीं है, बोलना है। चल बोल। आदा पादा, कोन पादा। वाह रे, बड़ा हंसी आवत हे तोला। मुंह बंद कर। ही ही बक बक नहीं, अगर सीखना है तो ध्यान से सिखाओ। सॉरी बाबा, अब ध्यान से सीखबो। चलो बोलो। आला पाला गोंद ला, बिछी मारे कोन ला, मैं बइगा झारे ला, तोर बिछी उतारे ला। अबे भोक बाय देखत का हो? बोलो ना रे। आला पाला बिछी मारे बइगा साला। चल तैं बोल रे। आदा पादा। अबे आदा पादा नहीं, आला पाला। बाबा, दूसरा वाला नहीं है? अबे ना रे, ठीक है, चलो दूसरा वाला सिखाओ। हाँ बाबा। जे देखे सपट के ओ मरे हपट के, जे देखे झांक के ओ मरे कांक के, जे देखे चुपचाप ओला चाबे ढोंढ़िया सांप, जे देखे टुकुर टुकुर ओला चाबे कोलिया कुकुर। हाँ? का ये करथो बे? चलो बोलाओ। बाबा, ये तो पहली वाला ले भी कठिन हे। तब फोकट म बिछी उतारे के मंतर ला थोड़ी सीखबे बेटा। बिछी, बिछी, कहाँ है बिछी? कहाँ है बिछी? बिछी, बाबा, बिछी, बिछी, ए बाबा, बिछी, बिछी। काय बिछी बिछी नरियावत हस रे? चल उठ चल, बेरा कहाँ चल दिस ने देख तो। अउ गेड़ी नहीं बनाना है का? बनाना है बाबा। हाँ, काय बिछी बिछी चिल्लावत रहे रे? मैं ना बाबा, सपना देखत रहे हूँ, ते मोला ना बिछी के मंतर सिखात हस करके। तोर गेड़ी मैं तैयार कर डारे हूँ। सही बाबा? हव, जा हाथ मुंह धो, तोर भौजी चीला बनात हे, गेड़ी में चढ़ाबो, तहाँ लेके जबे चढ़े बा। हाँ बाबा, मैं अभी तुरंत जात हूँ। ओ बहू, चीला बनिस नहीं वो? हाँ बाबूजी, बन गे। अच्छा चीला बनाए हस नहीं? हमर घर मा तोर पहली हरेली हरे, चीला अच्छा होना चाहिए। हाँ बाबूजी। ठीक है बेटी, ते पूजा के तैयारी ल कर दे, महूँ नहा के आवत हूँ। हेलो माँ। हाँ बेटी बोल। तुंहर अंग हरेली मनावत हो नहीं? हाँ मनावत तो हन बेटी। हमू मन मनावत हन वो, एदे चीला बनावत हों पूजा करे बर। बढ़िया बेटी, ते कहाँ सीख डारे वो? कहूँ नहीं सीखे हों माँ, इसनेच बनावत हों। अउ हमर ससुर ह चीला स्पेशल होना चाहिए कहाथे। हाँ, त कैसे बनाए वो? कुछु नहीं, चाउर पिसान में हरदी, मिर्चा, मसाला, जीरा, धनिया सब ला डाल के घोर देंव। हत रे जो काही कहाँ के, वइसने कोनो चीला बनाथे वो? हाँ, त कैसे बनाथे वो? चाउर पिसान में गुर बस ला डाले रहिते। हाँ, अब कैसे करंव वो? हमर ससुर ह चीला स्पेशल होना चाहिए किहिस, त सब ओला डार पारेंव। ओला चुपचाप लुका के राख, जखी कहाँ के। अउ सुन, रथिया फेंकबे, कोनो झन देखही तिसने, नहीं तो मोर इज्जत जात रही। हव, त तोर इज्जत काबर जही वो? आई, कुछु नहीं सिखाइस अपन बेटी ल, नहीं कहे वो? ले ठीक है, रखत हूँ वो, जल्दी चीला बनाए बर हे। हाँ ठीक है, अउ सुन, गुर बस ला डारबे। हाँ ले ठीक है। ये चीला ला लुका के राख देथंव, सब झन सूतही तहन फेंके बर जाहूँ। बाबा, एसो के हरेली तो मजा आ गे, खूब गेड़ी चघेंव मैं तो। दिन भर तो गेड़ी चघे हस, थक गे होबे, चल अब सूत जा। हाँ बाबा। बाबा, ते लौड़ी धरे काबर सुतत हस बाबा? अरे, हरेली के रथिया हरे ना। का होथे बाबा, हरेली के रथिया? अइसे कहे जाथे बेटा कि आज रात के लोगन मन टोनही सीखे बर जाथे। अच्छा, कहाँ जाथे बाबा? अउ कहाँ जहीं बेटा, सुनसान मसान म जाथे। मसानेच में काबर जाथे बाबा? वो सब तोर जाने के नो हे बेटा। चल, अब चुपचाप सूत। हाँ बाबा। बाबा तो बड़ जल्दी सुत गे, मोला तो नींदे नहीं आवत हे। काला डरावत हस रे, सुत चुपचाप। सब झन सुत गे कस लागथे। ए चीला ला फेंक के आथों। हैं? भौजी अतका रात के कहाँ जात हे? हैं? अतका रात के भौजी कहाँ जात हे? चल देख के आथों। कोनो देखत नइ हे, इही करा चुपचाप फेंक देथों। गिर ना, जटक गे रोगहा, गिरत घलो नइ हे, गिर। हैं? भौजी तो इहाँ आके काय काय पढ़त हे। बबा कहत रहिसे, आज के दिन टोनही सीखथे, टोनही सीखत हे कस लागथे। चल भागथों। चुपचाप बइठे हस बाबू, बासी काबर नइ खावत हस? मोला भूख नइ लागत हे। अरे, काय खा डारे बिहान ले, भूख नइ लागत हे? चल खा। मुँह सिट्ठा सिट्ठा लागत होही ना बाबू, रा, मैं आमा अचार लानत हूँ। का होगे रे बैसाखू, बड़ उदास दिखत हस, अउ खावत काबर नइ हस? बबा, ते कहत रहेस ना, आज रतिहा टोनही सीखथे। हाँ, अब सीखथे कि नहीं, कोन जानथे बेटा, वइसने कथे। सीखथे बबा, मैं देखे हूँ। हैं? ते कोन ला देख डरेस रे? तोला बताहूँ, तो ते नी पतियाबे। का नी पतियाओं रे? कोन ला देखे हस तेला बता। मैं रात के भौजी ला मसान में जात देखे हूँ, अउ उहाँ जाके काय काय पढ़त रहिसे। हैं? सपनाए होबे बे, उल्टा पुल्टा बोलथस। उल्टा पुल्टा नी कहूँ बबा, भौजी हा टोनही सीखे गे रहिसे, नहीं तो पूछ ले। आमा चटनी देवा बाबू। बबा, पूछ ना, का होगे? कुछु बात हे? बहू, एक बात पूछूं, सही सही बताबे? हाँ बाबूजी, पूछो ना। तैं हर आज आधा रात के कहूँ गे रहे? वो तो, देखे, मैं सही कहत रहेंव ना। ये सब कब ले चलत हे वो? अउ काकर करा सीखत हस? माँ ला पूछे हंव, वो ह बताइस हे तब। अच्छा, त तोर माँ घलो जानथे? हव बाबूजी, माँ बताइस तब तो बनाए हंव। हाँ, एमन दुनों झन जानथे। वो दारी आय रहिसे त मोला चॉकलेट दे रहिसे अउ मैं खाए हंव। अरे ते चुप तो, त मसान म तोर दाई घलो आय रहिसे? मसान में? मसान में काबर आही? वो तो मोला फोन में बताइस। त आधा रात के मसान में काय करे गे रहे वो? मैं हा ओला फेंके बर गे रहेंव बाबूजी। काला फेंके बर गे रहेस? अउ काला तोर दाई बताइस? ये छुपात हे, गे रहिसे, मैं देखे हंव। ते हा आधा रात के मसान में का करे गे रहेस वो? बने फोर के बता, बैसाखू कहत हे, ते टोनही सीखे गे रहे। हाँ, नहीं बाबूजी। अरे त मसान का करे ल गे रहेस वो? बाबूजी, मोर माँ अब्बड़ किहिस, फेर मैं घर में खाना वाना बनाए बर कभू नहीं सीखे हंव। त का होगे वो? काली तुमन कहेव कि अच्छा चीला बनना चाहिए, त मैं हा चाउर पिसान में धनिया, हरदी, मिर्चा सब ला डाल के चीला बना देंव। हैं? वो तो माँ करा फोन करत रहेंव त वो बताइस कि चीला में ये सब नहीं डालें। त हमन ला नहीं बताते वो? माँ ह किहिस, कोनो ल झन बताबे अउ धुरिया म फेंकबे, नहीं तो मोर इज्जत जाही। त ओला फेंके बर मैं ह मसान में गे रहेंव। अरे, अउ बैसाखू समझिस कि तैं हा। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।